कहो भाई का समाचार बा। ठीक बा हो। अपने कुछ सुनावो। का होता का होता है घरी लॉकडाउन में देखते बड़ा बैठल बा आदमी। हाँ काम समझ में नहीं कहाँ रहत रहे। अरे गाँव वहीं रहत नहीं कहाँ तोहरो लेकिन जब से शादी भइल न मैं बचपन के दोस्ती भुला गेल ना। नहीं मर्दे ऐसन बात नहीं खे। अब जानते बड़ा कि नहीं घर परिवार जब हो जाला तो थोड़ा टाइम कम लागेला मिले से। ऐसन कोनो बात नहीं खे। हम कहीं दोस्तों यार के भुला गेल सब। नहीं अब दोस्त यार के काहे के भुला जाइले। ऐसन तो कोनो बात चलो और सब ठीक बा ना। एकदम ठीक का होता है घरी। ये घर ये लॉकडाउन देखते बड़ा चारों ओर प्रशासन लागल भी अपन केनियो घुमहू के नहीं खे मिलत घर में बैठा रहता नहीं जा। ये मर्द जवन कोरोना हमनी के तबाह कर दलस देश के न। तो चाइना से फैलल आ फैलत पूरा विश्व बर्बाद हो गए होइए गइल आ होते बा अभी। रोज लॉकडाउन बढ़ल रहता टू बढ़ रहता आता ना मर्द पढ़ने जा लिखने जा लेकिन कुछ काम ना मिलल ना। ये बात तो ठीके कहत रह। चलो बैठ कितना दिन पर तो भेटाइल बड़ो मर्द तही ना। हां बहुत दिन पर भेट भइल। हो बा पता तारा 6 महीना शादी कइला भइला एको दिन ना मरे कहां रहत रह बाहर का चल रह। अरे तो बाहर तो गए रही देखते बड़ा कोरोना के महामारी से अपने आके बैठल बन घरे। चलो और कुल बताओ। ठीक बा प्लान बनावत है फिर बाहर के का कइले। तार माथा खराब बा त का कइले बैठल बाहर जेबा देत रहे तरह कोरोना के चलते हमनी के पूरा भारत बर्बाद होता टुए। अरे होते बा तब का कइले कोनो पर नहीं जाए थुए तो नहीं खे पढ़नी या लिखनी जा कोनो काम लागल हइए ना। तू बौरा हव हम बात बताई हमार बात मन बा का बोला बोलो। हां बोला बताओ। आता ना पढ़नी हम हुआ तू पढ़ ल हां। हम इहे सोचनी कि मान ल हमनी के चीन में लड़ाई लगे गेल बा। हां अब 20 गो जवान मरिए गेल बड़न। हां हां ना बस मान ल कि जब सही लड़ाई छिड़ी तो मान के चलो कि जरूरत पड़बे करी सेना के। ऐसा कल जाओ कि हमनी के पहले ही से रेडी रहल जाओ जब सही बहाली निकली। हां दौड़े वाला काम अभी होला। हां दौड़ा काम आर्मी के बहाली निकली सेना वाला ओही में अपन भाग आजमावल जी। हां तो का कहला आखिर बैठल बटले भैया तब नहीं मालक पूरा हमनी के लाइफ के बटुए। हां नहीं अब बाहर जीव मालक 2-4 दिन काम करब का तो कोरोना लॉकडाउन बढ़ गइल। हां फिर भागो नहीं तोहरो बात ठीके बा तो आजमाइश कइल जाओ। चलो भाई तब बीम मारल जाओ प्रैक्टिस कइल जाओ देखल जी भाग हटुए आज मारल जी। ठीक है बा तो मारल जाओ। मार पहले तू मार ना। ए हम तो रोज मारता ही बानी दे तो लगे हमर मारत ओए तो तनी देखी तू रोज मारत केतना मारल तारा ला ठीक है बेटा की मार दे। हमल ढेर मरबो तो मार ना तो हमल ढेर मरबो हम तो हमर रोज प्रैक्टिस हम 10 गो रोज मारी ना। हां हम तो रोज मारते बने हम मारत रोज ही देख लो न तो लइका भइल बा रोज चप्पल लेवे खिया जाता। चप्पल हां चप्पल खेगुल तारा भी मार ले। मर दे उहे अब तार हाल बा अनहेरपुर नगरिया चौपट राजा अब लगला बुरबक बनाए मर दे भी मार ले कब चप्पल खियाला चाम के जीभ लपटा गेल हटुए। मर दे लपटा गेल ह हतनी लपटाइल बा पूरा हेतना लपटा गेल बा उ अभी केली कहां के बात। चलो मार हम पहले मारी। हां मार मर दे तहिना तहरे ना चप्पल भी मारले चप्पल खियाता मार तनी देखी तो भेटाई। एक हाँ एक चल गिना तनी 2 3 हाँ 3 चला 4 हाँ ठीक है बा 5 हाँ 6 हाँ बा चला 7 8 9 ढेर मार 10 मारो 10 ना मार पे हाथ हमारा ले तो हमारा बेटा जो तब ना ए मर तो बेटाते नहीं के तुम्हारा ले हो टांगी नहीं टांगा मत। ए तो फिर प्रयास कइल जाओ जब प्रयास करते हैं तो मैं प्रयास न कइले। चहक जा। हाँ ठीक है बा तब का करब चढ़ाई के ना पड़ी।
1 2 3 4 बस खराब बस हाँ 5 गो हाँ मर तो 10 को मार दे प्रयास मार ऐसे ना कहत नहीं शादी करके घर बैठबो कम से कम घूमता फिरता दमे 10 देखले में जरूरी ना बा हो 10 गो मरता ना हाँ तो छोड़ जाए दो जान तो लो प्रयास करो और 2-3 गो मारबो ना मतलब 7-8 गो आदमी में तो हो जाई ना ठीक है बात रोज आवल जाई भोर हूं आप भी माराई रोज ठीक है बा ठीक है बा तो चलेगा ना चलो कल अइबे ना दोगे तब हाँ आवल जी कल ठीक है भाई चलो रोज यही तरह अपन दोगे जाओ आ जो सही एकदम लड़ाई लागी एकदम रेडी हाँ एकदम रेडी ठीक है तब रुका फोन आवता हो अब का हो गेलो फोन आवता मर्दे के कर हाथ देखी छोड़ देखा घरे घर रुका रुका हां ठीक है बा ठीक बा आवता नहीं ठीक बा के कर है तने ना हरिया रे आवता नहीं ठीक बा कहो भाई के कर है घर के रहला हो बुझ के नहीं के कर है के कर है मर्दे मलखैनिया फोन कर रहे कि नहीं कहां बा भाभी के रहे ना हां भाभी के रही से लुकवावत रहे तरीके बुझे तो देख लिया ना अरे तो फाहे मोबाइलवा में का देखो मोबाइल इतना दोस्ती यारी रहते हुए तब पर हमरा ना बात करी बता ठीक है पता चलो द्वार पर चाय वही बनत है चाय पी के जई हो ठीक है चलो चाय पियल जी अपन वही तो देखियो ले मान लो हां ठीक है बा चलो ठीक है।